जय जोहार संगवारी हो, आप मन के इस मोर नए चैनल छत्तीसगढ़ी यूट्यूब में आप मन के स्वागत है। और मैं यूट्यूब से रिलेटेड वीडियो डालता, तो आप मन अगर इस चैनल में नए हो तो चैनल ला सब्सक्राइब कर लो यार, बेल आइकन की घंटी भी दबा ला, जेमा मैं जो भी नए नए वीडियो डाले हैं तो आप ला मन के नोटिफिकेशन मिलत रही। और मोला इंस्टाग्राम में भी फॉलो कर सकत है, जो कि मोर इंस्टाग्राम लिंक डिस्क्रिप्शन में है और आईडी अभी शो होथे, वो देखत है। तो चला वीडियो शुरू करथन। आज की वीडियो के टॉपिक से कि अब यूट्यूब चैनल ला वेरीफाई कैसे करथे। अगर खुदा न खास्ता आप बना डारे है यूट्यूब चैनल और आपकी वीडियो वायरल हो गए है, अगर वेरीफाई नहीं कर रही है और आप अपन पासवर्ड या जीमेल ला भुला जा तो ओला वेरीफाई कर रही है तो ओला रिकवर कर सकत है। तेकर पाके यूट्यूब चैनल ला वेरीफाई करथे। तो 2021 में वेरीफाई के जो नियम है वो बदल गए है। तब मैं आप मन ला स्टेप बाय स्टेप बताहा कि वेरीफाई कैसे करथे करके। तो अपन वीडियो ला एंड तक देखिए। अगर वीडियो अच्छी लगी तो यार लाइक, कमेंट, शेयर जरूर करिए और चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलिए। तो चला स्क्रीन की ओर बताथा कि वेरीफाई कैसे करथे। तो सब ले पहले हमन ला जाना है क्रोम ब्राउजर में। तो चला पहले क्रोम ब्राउजर चलिए। तो क्रोम ब्राउजर में आ गए हैं और क्रोम ब्राउजर में आए के बाद चला सर्च, सबले पहले सर्च करना है हमन ला youtube.com। youtube.com देखा आगे, ओला सर्च करना है youtube.com। ओकर बाद यहाँ देखा थ्री डॉट है कोना में, ओला क्लिक करना है, डेस्कटॉप साइट में कर दहा, तो आप मन के मोबाइल भी लैपटॉप कंप्यूटर जैसे दिख जही। तब पूरा खुलन दी, कार की थोड़ा मोर में नेटवर्क के प्रॉब्लम है। तो वहाँ पर देखा, यहाँ पर अपन चैनल के लोगो आ जही कोना में, देखिए ए दे, ओला छू दहा। फिर ओकर बाद नीचे में देखे your channel है, your channel click करिहा, क्लिक करिहा तहाँ ले देसने इंटरफेस खुलही। चलो ओकर बाद करना है आप ला कस्टमाइज चैनल। कस्टमाइज चैनल करिहा तहाँ ले पूरा खुलन दहा, कार की थोड़ा नेटवर्क प्रॉब्लम चलत है, स्लो है। फिर ओकर बाद देखा संगवारी हो नीचे मा ये देखा सेटिंग के चिन्हा है, ओमा क्लिक कर दहा। कार की 2021 मा सिस्टम बदल गए है, तो ओकर पाके हे होथे। ओकर बाद हे देखा चैनल, चैनल में क्लिक कर देवा। तन ओकर बाद एडवांस्ड सेटिंग लिखा है, देखा बेसिक इन्फो के बाद हे, तो ओमा क्लिक कर देवा। ठीक है, ओकर बाद एक ठो हे तेला क्लिक करा, तीसरा में जहाँ लास्ट में, इंग्लिश नहीं आए तब काला बताऊँ। फिर देखा ये कन लिखे है फोन वेरिफिकेशन, ई कन ला हमन ला करना है वेरीफाई अपन फोन नंबर ला, जेमा कि आप मन ला वीडियो 15 मिनट तक डाल सकत है। तो चला एक ला फोन ला वेरीफाई, तो चला वेरीफाई फोन नंबर कहथे, तेमा क्लिक कर दी। क्लिक करके सके हन तब खुलत जात हे। यहाँ पर एक दो स्टेप में करना है। अकाउंट वेरिफिकेशन स्टेप 1 ऑफ 2 कहथे, दो वेरिफिकेशन। तो सबले पहले देखा यहाँ कर हमन के कंट्री आ गए है, सिलेक्ट your country, तो इंडिया है। फिर ये कन करना है मैसेज से या कॉल करके कहथे, तो टेक्स्ट मैसेज कर दी। टेक्स्ट मैसेज में क्लिक करे हन ते कन आगे हन के एकन मोबाइल नंबर मांगत हे, What is your phone number कहथे। चला अपन फोन नंबर दे दी, उसने तुहू मन देता है। फिर यहाँ सबमिट कर देवा। 6 डिजिट के पासवर्ड आ जाही, ओला डालना है कना। त डला गे, त ओला सबमिट कर दी। बोलत हे, "Congrats, your YouTube account is now verify" कहत हे। त इसने यूट्यूब अकाउंट वेरीफाई होथे। त धन्यवाद दोस्तों, अगर वीडियो अच्छी लगिस होही त वीडियो ला लाइक, कमेंट करे और चैनल ला सब्सक्राइब करे बर मत भूलिए। धन्यवाद।